कि केई जे हरदी के कारा के सिरे हरदी चढ़ल चढ़ते सुहावा। एको फालतू बाती में देखा था मंगल जी कोई हेलो हेलो कोई रीजे हरदी बनिया दुल्हा के सिर हरदी चढ़ल। होशियार राय भगवान के हरदी पाई 51 रुपया पुरस्कार। कम से कम 5 आदमी हरदी के जरूर देवे के चाहिए नेक। है पूजा समिति की ओर से हरदी के नेक पे 101 रुपया पुरस्कार सफल बाबा देखी। शैलेंद्र राय भगवान के हरदी पर 51 रुपया पुरस्कार। जिनारवी राय के तरफ से भगवान के हरदी में 51 रुपये से एक और घटता हरदी के 5 गो न 11 गो न 51 गो हो जाए के चाहिए। से ले ली ये भगवान के नेक। हाँ इधर से ले ली पूरा हो गए। वकील राय जी की ओर से हरदी के नेक में भगवान के पुरस्कार हरदी पर देखिए। अगम राय भगवान के हरदी के नेक पर पुरस्कार। अजगिंदेव राय जी की ओर से भगवान के हरदी पर 100 रुपया पुरस्कार। देखिए तब 5 2 7 गो हो गए तब तो फिर बढ़े के चाहिए कम से कम 11 गो। जयराम भैया की ओर से भगवान के हरदी के नेक पर बहुत बहुत के पुरस्कार। हरदी के 8 गो हो गए 8 3 11 कम से कम 3 आदमी 10 रुपया दे दी शुद्ध हो जाए। हम अमंगल चीज ना गए हम मांगलिक चीज गए। हाय देखे था ली तू गौरी पर दे दी। अवधेश राय भगवान के हरदी के नेक पर बहुत रुपए के पुरस्कार देनी। भगवान मंगल में बनले रही। 2 आदमी आउ घटता रे 9 2 11 हो जाए। जल्दी गौरी यही में माई बहन लगावली से का कि सोने के कटोरिया में कांच हरदिया। सूरत राय भगवान के हरदी के नेक पे 100 रुपया पुरस्कार देनी। हार्दिक प्रणाम बा। रविंदर 11 गो हो गई। और फिर के बढ़ाम तो फिर 21 को करे परी। अब बढ़ाई मत बढ़े दिना। हार्दिक प्रणाम ना तने गाहू दलो। सोने के कटोरिया में हाय हाय अर कांच हरदिया नाम नया गनवा सुभाष भाई के मम्मी जी की ओर से भगवान के हरदी पर 30 रुपया 50 रुपया 51 रुपया पुरस्कार। सुभाष भाई भगवान बनौले रही पद प्रति सब मांगलिक चीज है। पहिला हरदिया हो सुभाष जी चढ़ैले नाम नैया गनवा पहिला हरदिया फल नदी चढ़ैले
5 गो कोनो 7 गो जहां के जैसन विधि होले ऐसन हरदी लगावेली सा का कहिले से लगावत खनी कि 8 के काट के रमलवा वही वाला 8 के काट के रमलवा रे मालवा से मालवा हे 8 के काट के रमलवा वही वाला 8 के काट के रमलवा रे मालवा से मालवा ए नारायण तेल हो वही वाला हे नारायण ए सुहाग के तेल हो वही वाला हे नारायण आ तब का गए सके दुल्हा चाहे दुल्हन के पक्ष में भी कहला कि तनिया सा गोड़ा वापस आरो ना रामचंद्र दुल्हा लाई देव सोनिया सा गोरा वापस आ रे दुल्हा लाई देबो ए तनिया सा डोंगरी पसारो हो रामचंद्र दुल्हा लाई देव सोनिया सा गोरा वापस आ रे दुल्हा लाई देबो ए नारायण तेल हो लाई नारायण हो लाई ए सुहाग के तेल हो लाई नारायण हो लाई इमली घोटावन होला कोरपत उतरेला दुल्हा के स्नान करावल जाला तो स्नान में बड़ी किस्म के गीत गावल जाला गावेले सका कि केई जे पोखरा खाना घाट गाँव ना केई जे पोखरा खाना घाट बनावल आ ओही पपलोइया खावावल राम ने हावावल राजा दशरथ पोखरा खानावल घाट बनावल ओही पपलोइया राखावल राम ने हावावल एकरा बाद दुल्हवा के नजर गुजर झालेला लोग आ नजरवा गुजरवा झाड़ के खपड़ी में रख के औंध देला लोग आ कहले के दुल्हा एके लात में फोड़ दीह तो जनी है कि रंजीत गईनी आ का गावेला लोग कि अबाई जबाई नया मारो छे आई जवाई नया मारो छे अबाई जबाई नया मारो छे आई जवाई नया मारो छे देखी हो रे कोई नजर न लागे देखी हारे कोई नजर न लागे मोरी हो रे कोई नजर न लागे हरी हारे कोई नजर न जे हमर बाबुआ के नजरी लगोई है अरे उनका के कानी गोदई उनका के कान बदही चढ़ाए उनका के कानी गोदई उनका के कान बदही नजर गजरो झाड़ के नहछुआ के नेक होला तब बर के जब पहनावा न हो करावल जाला तब बर निकासी कइल जाला तब बाराती निकालो निकालो हाँ ठीक है बाराती निकल रहा है चल बाराती निकाल कोमनी नगरिया से ओइले सोनारवा भइया कवनी ना धारिया से आइले सोना
भैया तने रिटर्निंग दे दी है कर मिथिला में आ गइल बे सखी लोग काजर लगा के माने दूल्हा के देखेला कोई ओटा पबा कोई खिड़की से बा कोई छत से बा आही रे दादा घोड़ा रे घोड़ा हाथी रे हाथी हाथी रे हाथी तलवार रे तलवार आ यही में लोग आविली सका है आपन खोरिया बहार जनक आपन खोरिया बहार जनक अब थवे दुलारा चौड़ी हो आ लड़ने के मांगे मोए लड़ने के मांगे मोए आ तब समधि समधि के मिलन होला कि माने बारात आ गइले सेवा सत्कार मिलन के मतलब यही बा आई में माई बहन लगावली सका खराब गीत ना सब गीत मंगल के होला एमे का गाविली सब लाना जनक पापा धोतिया हाथे पानो के बीरा करना समधिया पक्ष कैसन होले बेटी ऐसन बड़भागनी होली कि बेटी दू कुल तारेली नैहर के कुल भी तारेली और ससुरार के कुल तारेली आ बेटा एक के कुल तारेले आ तैयो बेटी से लोग कहते कि बाप रे बेटी हो गई हमार कर्जा खड़ा हो गई बेटी से लोग घृणा करता हाय रे बेटी गौ जात जे सार का संगे द्वार पर चढ़ावल जाला दुल्हा के परीक्षण करेली सा अब परीक्षण में गाविली सका कि सोने कोला सुपवर लेके सासु बहरइलन है परीक्षण चलालन राम जी दुल्हा मुखवा में पान कलाली अखिया में काजर काली लीलरा पर शोभे दुल्हा घुंघुर घुंघुर बाल आने जाइब नु त एने तो दोसर गीत मार गाड़ी के माले छिले ले तो हमनी के भगवान के विवाह में गाड़ी न गई। अब देखी जलमासा में बारात गइल बे आ जलमासा में से धुरछक के पानी गइल बा घरे आ वही पनिया फेंट के कलसावा में लड़की के स्नान करावल जाले। स्नान में माई बहन लोग का गाले से है ऊपर कदम गछिया नीचे तालाब गे माई ताही नीचे सिया बेटी करे आस
स्नान बेटी झार लामी के सगे माई बिना रे से दूरियों के मांगियो ना सो भई गे माई बिना रे से दूरियों। जब लड़के स्नान करेली तब ओकरा के बरनेत चढ़ावे जाला। तब बरनेत के चढ़ावेला दूल्हा के बड़ भाई। तो समयाना में खोजाए लगल कि दूल्हा के बड़ भाई क्या जी? के जी? अरे नाई तो छोटे हवे, दूल्हा के बड़ भाई के बा? भिखारी चाचा के भाव में कि यार खोजाई खोजाई आर खोजाई हो देखो होता समयाना में अरे खोजाई हो देखो खोजाई रे देखो के जाके सिया जी के बरने चढ़ाई के जाके सिया जी के बरने चढ़ाई और के लगी राम जी के यहाँ पर बड़ा भाई हो खोजाई पूजा कमेटी की ओर से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम देखी। अब वही बसीर जी के लड़का राम जी से बढ़ रहे तो उनके के धरल के चलो बरने चढ़ावे चलो अगना में गोइल बड़े एक और ससुरारी के पक्ष के लोग एक और नैहर के पक्ष के दोनों आदमी बैठे ला लोग बरने शुरू हो जाला। सखी लोग आवत तारी से में का है कि वो री तारा ओरी हो तारा बैठे सीता जी के बरने चढ़ावनी। एक बाद का होला कि दूल्हा के आंगना में बुलावल जाला, गोबर से लिपवावल जाला, आ चौका पुरावल जाला, आ वही लगन देख के दूल्हा दुल्हन के चौका पर बैठावल जाला। कन्यादान विवाह के विधि शुरू। ए भिखारी ठाकुर कितना बढ़िया बात लिखनी। छोड़ दी तुलसीदास के हे अलबुरुनी साहब, भिखारियों चाचा के फालतू बात लिखे के चाहिए। गोहू ना लिखली राम के मर्यादा में, वहू ना लिखनी का लिखनी कि ओइले सुने ना के रंगनवा पहुना मायरा
चारों दुल्हागना में गइल बनी एजे छोदनी विवाह पदे अपन मार ली हैं जगह प्लान के धोदल बनी अबे बाकी